तो का हाल बा भाई लोग। जहिया से पवन सिंह के बेस्ट सिंगर और बेस्ट एक्टर के अवार्ड मिलल बनू तहिया से है सब कुछ चिटपुटिया यूट्यूबर वाला सन एकनी के गान में कीड़ा काट रहल बा। ना भाई लोग, जहिया से पवन सिंह के बेस्ट सिंगर और बेस्ट एक्टर के अवार्ड मिलल बनू तो है खेसारी लाल के जौन यूट्यूबरवा बारह सनू तहिया से वीडियो पेलत रहता। सॉरी सॉरी भाई लोग, जो बनावत तालसन पवन सिंह अवार्ड खरीदे है लोगों कनी के नाम हम ना ले में एकदम डायरेक्ट सीधा मुंह पे बातें होई। आ सही में पवन सिंह अवार्ड खरीद ले बारन तो एकर जवाब बा ना। आप लोग के बता दी कि कुछ दिन पहले ही चुनाव भई रहे, मुखिया अवार्ड के ना भई रहे, बेस्ट सिंगर आ बेस्ट एक्टर के अवार्ड भई रहे। ओकर वीडियो भी हम बनैले बनी, तू लोग चाहबा लोग तो डिस्क्रिप्शन में लिंक बा जाके देख लिह लोग। चुनाव अभय सिन्हा के द्वारा करावल गए रहे, ओमे एगो नंबर रहे जवना पे तार लोग के फोन धरा के कहे के रहे, फोन धरावे के रहे आ उ कहे कि पवन सिंह के अवार्ड दे खातिर एक दवाई, बेस्ट एक्टर के अवार्ड दे खातिर 2 दवाई है। आ एमे सबसे पहले नंबर रहलन पवन सिंह, दूसरा नंबर रहलन खेसारी लाल। हम तो पावर स्टार के वोट देनी, तू लोग केकरा के वोट देला लोग नीचे कमेंट में बतावा लोग। हम ताहा लोग से पूछल चाहतनी कि चुनाव में सबसे ज्यादा जेकर वोट मिलेला उहे नु जीतेला। त एही गनी एहू में भइल होई सबसे ज्यादा पवन सिंह के अवार्ड वोट मिलल होई तो उनकर दोनों अवार्ड मिल गए। तू लोग पावर स्टार के सच्चा फैन बारा लोग तब वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर दिया लोग, काहे कि ऐसन के वीडियो इस चैनल पे आवत रही। टाटा बाय।